वक्त हो चला है एक ऐसे कवि को हम सबके बीच आमंत्रित करने का, जिन्होंने लिखा तो क्या लिखा। अक्सर आदमी मन, मैं बताथों ना, मैं कवि हों, त मोर कवि हों ना, मन हा, मतलब विश्वास नहीं होय। बलवा कस चुंदी ल बढ़ा हस, बिन गढ़न के तोर कौआ असन आवाज हे, अउ ते का हिसाब से अपन आप ला कवि कथस, ते लिखथस का? तो मैं चार पंक्तियां देता हूं, सुनिएगा और बताइएगा अपनी तालियों के माध्यम से कि वाकई यदि मैंने सही कहा हो तो। कि ना मोहब्बत के मिसरे लिखे, आदरणीय दीदी जी, आदरणीय रिक्की भैया जी, कि ना मोहब्बत के मिसरे लिखे, ना मोहब्बत के मिसरे लिखे, ना महबूब की कोई तस्वीर लिखी। ना मोहब्बत के मिसरे लिखे, ना महबूब की कोई तस्वीर लिखी। मैंने अपनी कविता में सिर्फ और सिर्फ जनमानस की पीर लिखी। मैंने अपनी कविता में सिर्फ और सिर्फ जनमानस की पीर लिखी। और आइए, मैं निवेदन करूंगा आदरणीय पटेल सर जी से कि एक रचना आप इस मंच के माध्यम से, अपनी जो उत्कृष्ट रचना, जिस रचना के नाम से आपको समूचा छत्तीसगढ़ जानता है, उस रचना को मैं आपको आमंत्रण करता हूं इन पंक्तियों के संग कि छत्तीसगढ़ मा जियंव मरंव अउ छत्तीसगढ़ मा जनम धरंव। कि छत्तीसगढ़ मा जियंव मरंव अउ छत्तीसगढ़ मा जनम धरंव, मोर छत्तीसगढ़ महतारी तोर सूत उठ के पांव परंव। कि छत्तीसगढ़ मा जनम धरंव अउ छत्तीसगढ़ मा जियंव मरंव, मोर छत्तीसगढ़ महतारी तोर सूत उठ के पांव परंव। कि 36 बानी जिहां के व्यंजन, 36 बानी जिहां के व्यंजन, अरे जिहां 36 भाजी लमेरा हे, मोर छत्तीसगढ़ी बोली अइसे जइसे गुर मा पाके केरा हे, जइसे गुर मा पाके केरा हे। अउ उही छत्तीसगढ़ी भाखा के चिंतन, वो छत्तीसगढ़ी माटी के चिंतन बर ये मंच, माइक और पूरा श्रोता दीर्घा जो है आदरणीय पटेल सर जी ला। एक बार जोरदार ताली आदरणीय पटेल सर जी बर। मित्रों, मैंने सुन रखा था कि हमारे वेदों को सहस्त्रों वर्षों तक केवल श्रवण के द्वारा सुन करके पीढ़ी दर पीढ़ी संवाहित किया गया था और इसलिए वेदों को श्रुति कहा जाता है। और मुझे लगता है कि वो जो सुनने वाले रहे होंगे हमारे पीढ़ी, उन्हीं में से आप लोग हो। बड़े धन्य हैं आप लोग कि हमको इतनी रात तक आप लोग सुन रहे हैं और इतना हद तक सुन रहे हैं। मैं निश्चित रूप से नतमस्तक हूँ आपके श्रवण क्षमता पर। मैं आपकी सुधि क्षमता को प्रणाम करते हुए, क्योंकि यहाँ पे आदरणीय तपन भैया बैठे हुए हैं हमारे पास, तो बड़ी हिम्मत के साथ जितने लोग हैं पूरी क्षमता के साथ मुझे साहस और संबल देंगे और इस आशा और विश्वास के साथ एक छोटी सी रचना, फिर ये कार्यक्रम समापन की ओर होगा। लीजिएगा, सुनिएगा। बड़ी मुश्किल है मुस्कुराना। अगर मेरी बात आप तक पहुंचे तो जरूर ताली बजा देना, संख्या में भले कम हो लेकिन मुझे लगे कि आप मेरे साथ हैं। बड़ी मुश्किल है मुस्कुराना, पर मुस्कुराई जाए। बड़ी मुश्किल है मुस्कुराना, पर मुस्कुराई जाए। बड़ी मुश्किल है मुस्कुराना, पर मुस्कुराई जाए। चौखट पे खड़ी हैं खुशियाँ, भीतर बुलाई जाए। चौखट पे खड़ी हैं खुशियाँ, भीतर बुलाई जाए। आदरणीय मंच का सहयोग चाहूँगा, क्योंकि मुझे संबल चाहिए, थोड़ा हिम्मत चाहिए। कि चौखट पे खड़ी हैं खुशियाँ, भीतर बुलाई जाए। अब रोज हर शहर बारी बारी। कोशिश कीजिएगा। अब रोज मर रहे हैं हर शहर बारी बारी, अब रोज मर रहे हैं हर शहर बारी बारी। चलो फिर से एक दुनिया दिल में बसाई जाए। वाह भैया, वाह, वाह, जियो, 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 जिंदाबाद। वाह, वाह। चलो फिर से एक दुनिया दिल में बसाई जाए। बढ़िया भैया। और सुनिएगा। स्वागत, स्वागत। कि बड़ी जल्दी है आसमां पे तुझे आग लगाने की। इशारे समझिएगा, मिसाइल से बात कर रहा हूं मैं। वाह, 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 वाह। कि बड़ी जल्दी है आसमां पे तुझे आग लगाने की, बड़ी जल्दी है आसमां पे तुझे आग लगाने की। किसी शाम चलो आंगन में एक दीप जलाई जाए। वाह भैया, वाह पटेल जी, वाह, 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 वाह। किसी शाम चलो आंगन में एक दीप जलाई जाए। वाह भैया, वाह, वाह। और सुनिए। स्वागत, स्वागत। कि न मिला खुदा जो ढूंढा, वाह। न मिला खुदा जो ढूंढा, ताउम्र दरगाहों में। वाह, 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 वाह। न मिला खुदा जो ढूंढा, ताउम्र दरगाहों में। सोचा किसी रोते को थोड़ी हंसाई जाए। जिंदाबाद भैया, वाह, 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 जियो। धन्यवाद, धन्यवाद, बहुत धन्यवाद, thank you. सोचा किसी रोते को थोड़ी हंसाई जाए। बढ़िया भैया, बढ़िया, बढ़िया। और सुनिएगा, बहुत बढ़िया पंक्ति जो मुझे पसंद है, स्वागत। साथ चाहूंगा, लीजिए सुनिएगा। स्वागत। कि सोचा किसी रोते को थोड़ी हंसाई जाए, के सुना है तू नींद थोड़ी, के सुना है तू नींद थोड़ी खरीदने चला है। वाह, बढ़िया, बढ़िया। के सुना है तू नींद थोड़ी खरीदने चला है, बिकती नहीं है लोरी जो कीमत लगाई जाए। वाह भैया, वाह, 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 वाह। बिकती, वाह, क्या कहने। नहीं है लोरी जो कीमत लगाई जाए। जियो भैया, जियो, जियो। चौखट पे खड़ी हैं खुशियाँ, भीतर बुलाई जाए। बहुत धन्यवाद। जियो भैया, जियो, जियो। सुमधुर आवाज और बेहतरीन कृतियों के धनी आदरणीय पटेल जी को आप सुन रहे थे और उनके पास एक से बढ़कर एक खजाना है। अभी तो ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी पूरा बाकी था, बशर्ते ये हुआ। अच्छा, एक कवियों के साथ हमारी ट्रेजेडी जुड़ी होती है। मैंने पहले ही बताया आपको, किस्सा कुछ ऐसा है कि हम लोग एक वर्ष पहले, सर, वहाँ हम पढ़े रहेन, कोरोना काल के पहली की बात है ना, खैरभर्री में कवि सम्मेलन पढ़े रहेन। हाँ, मतलब आज से 3 साल पहले कहि दो, आज से 3 साल पहले हमन कवि सम्मेलन पढ़े बर गेन। अउ हमर डहान तो जंगल झाड़ी के एरिया, नगरी सिहावा, आओ एक आध बार घूमे बर, आप सबों के स्वागत है, सप्तऋषि के भुइयां। तो एक्चुअल होइस का, वहाँ पे हमन कवि सम्मेलन पढ़े बर गेन खैरभर्री, आदरणीय हमर टंडन सर एक कवि मित्र है, ओकर गांव। अब गेन उहाँ, अब उहाँ पढ़त हन, पढ़त हन, पढ़त हन, आखिरी में हमर पटेल सर पढ़त रहय, पटेल सर नहीं, हमर भोपाल मणि सर पढ़त रहय। अब वो बेचारा चिचिया चिचिया थक गे। एक झन आदमी बाँचे रहय, एक झन आदमी बइठे रहय, ओतका बड़ पंडाल, अतकी बड़ मंच सजे रहय, एक झन आदमी बइठे रहय। भोपाल मणि सर एकदम गदगद हो गे, तोर हाथ जोड़ के पाँव परत, भैया प्रणाम करत, तोला तो एक झन हस मोर कविता ल समझने वाला, अइसे के। अब वो भैया के जवाब यदि आप ला पसंद आही तो आप जम्मो झन के एक बार जोरदार ताली चाहूँ मैं। भोपाल भैया इतना धन्यवाद करत हे कि कोटि कोटि आभार, धन्यवाद कि ते एक झन मोर कविता ल बइठ के सुनत हस, अइसे कहिके। आखिरी में वो आदमी का कथे, भैया, ये लाइट माइक मोरे, जतना जल्दी उतरबे मंच ले बंद करके जाहूँ, अइसे कहा। उही हाल अभी हमर।